आपणो आज भूरे किरार गांव में आज भजनां कार्यक्रम राख रिया। ई आपणो काजे दुई शब्द कहणे करता गुरु बाबा ननमति से मैं दुई हाथ जोड़ीन, तीसरो मस्तक झुकावीन, मैं सब संतो भाई काजे जय सेवा नम करो कि इतरी वार शांतपूर्वक बसने कोशिश करने महाराज एने जर कभी समय वावा भी रहे ती कहणे वावा काजे भी वारो लागे को है। ती हेरेन करता आज आपणो भजन ते गावसो। बाकी आपणो काजे गुरु बाबू कहियो कि भजन भक्ति काई थी। ती इनी भजन भक्ति खोज करो कहा कि आपणो काजे तीन गंगा न अवसर पड़लू को है। एक ज्ञान गंगा, एक चलती गंगा, एक बहती गंगा। चालती गंगा छे, जो आपणो वाटे चालता वात कर लेजे, ती चालती गंगा है। और बहती गंगा छे, आपणो कभी गंगा जी में स्नान कर लेजे, ती बहती गंगा है गई। आज ज्ञान गंगा छे, आज इनी ज्ञान गंगा मां सब तत्र आपणो संत भाई एकत्रित है, न्या सारी वारली शब्दां वाणी सुनने में कहा कि कहतो तो गुरु बाबू, जर कभी एक गुवो भरीन मोहे कभी घाल दे, ती भी तीना गुवा मा रोवी कभी घाले ती डील काजे हलेवणो पड़े कहे। हेरेन करता माणूस आपणा बीच में आवे बैठ जाए और कदी आमा थापड़ी भी ठुके को है कि तेरा हृदय में भक्ति जागणे बाजे को है। कहा कि डील काजे हले से माखन निकले से कहीं। ती हेरेन करता आपणा इना शरीर काजे कभी आपणा हलेवणे बाद जासु कि आपणे में भक्ति प्राप्त होने बाद जासु। कहा गुरु बाबू कहतो होतो आपणो काजे कि असलो पाणी आपणो काजे उंगेवणे कभी नहीं जोड़े। कोई नहीं क्यों। तीनों लोक नौ खंड में गुरु से बड़ा ना कोई। अरे रब करे सो टली सके, गुरु करे सो होय। गुरु न वात, गुरु न वाणी, कहलो शब्द नहीं टवे कहीं। कहा आज आपणो पवन पुत्र हनुमानन हेरेन करता आपणो मंदिर बनावणे करता सब संत भाई एकत्रित हरिया। तो एक समय में शंकर भगवान विष्णु भगवान काजे कहतो होतो कि हे भगवान, तेरा सच्चा मोहिनी रूप देखाड़ कर। कहा कि नारायण भगवान बतलू, जर कभी तू मोहिनी रूप देख ले, ती इना संसार युग में तू रही नहीं सके कोई। शंकर जी काजे विष्णु भगवान कहतो होतो, नी, नी, भले काई भी ही जा, बाकी जो मोहिनी रूप निष्का जो देखाड़ कर कीड़े पड़ गयो। और नारायण भगवान एक मोहिनी रूप लेदो, सुंदर सी नारी बण्यो, बहुत सुंदर। ती पोला काजे लागतो होतो। शंकर भगवान तेरो मोहिनी रूप देखीन उतरू बहुत मोहित हो गयो। कहा कि जतरा मन छे ततरा तेरे पर लगा के। और तेर पाछो पड़ी। नारायण भगवान हसतो तो मोहिनी रूप मा, हे शंकर, तू कहाँ यो करी? तो शंकर जी भी तेर पाछो पाछो जातो तो और मोहिनी रूप बणी नारायण भगवान हसतो तो। शंकर जी काजे कह्यु कि देख शंकर, मैं तुझ काजे कह्यु कि मारो मोहिनी रूप मा देखे, तारे नेत्रा गलत हो जा सके। तो ढासता ढासता मा शंकर भगवान जो बीज हतो, जो अमृत हतो, जो अमृत पड़्यो। तो तिना काजे, तिना अमृत काजे भीमा गिरने नी दे। कोण? नारायण भगवान मोहिनी रूप हतो। और तिना अमृत काजे धरीन कहतो हतो कि समुद्र मा नाखतला तो समुद्र टूट जातलो, आकाश मा नाखतला ते आकाश टूट जातली, पाताल मा नाखतला ते पाताल टूट जातली। शंकर भगवान अमृत जो मोहिनी रूप, तिना रूप काजे जो वंश हतो, जो बीज हतो, तिना काजे का नाखणो? इना संसार योग मा कहलो व्यक्ति नी है कि शंकर भगवान अमृत ली सके। तो नारायण भगवान कहतो हतो कि एक कन्या छे, बचपन से अतरी सेवा करती हती, तो कुणीचा गया जो अंजना हती, पवन पुत्र माता, बचपन से कुदा काजे गलत नी कही, कुदा काजे बुरो नी कही, जी वाणी निकेली ती सत्य निकेली। तो अंजना और नारायण भगवान और शंकर एक महाराजन वेश मा जाइन कहता हता, तिचा सारी अंजना एकली हती। ती बेटी, बहुत दूर से आए हैं साधु महात्मा, बहुत प्यास लगी है, तो थोड़ा जल दे दे। तो अंजना कहती हती कि मैं मानवी रूपन मुख नी देख सकती, कहती। काई कहती कि मैं मानवी रूपन मुख नी देख सकती, साधु महात्मा मुख नी देख सकती। कहा कि आड़ो भावीन पाणी आपते। शंकर भगवान नारायण भगवान कहतो हतो, जो महाराजा वेश मा, कि जब आमरे समूर कभी पाणी आपे, ती आमो पाणी पीसू, नी ते पाणी नी पीजे कहे। तिना काजे लागतो हतो कि मैं तुमु काजे, मैं मनुष्य मुख नी देख सकती कतरी अंजना माता। ती कतरी कि तू मनुष्य मुख ते मा देखे, बाकी जो बिना गुरुन जो अवसर छे, आमु भी तेरे हाथे पाणी नी पीजे कहे। जो व्यक्ति गुरु नी धर्यो, तेरे हाथे नाम पाणी नी पीजे कहे। ते अंजना माता कतरी कि जो मैं हिमे गुरु कुणी काजे धरलो कहे, ते आमु काजे गुरु बनाए। जो गुरु धरलो रसे तेरे हाथे आमु पाणी पीसू कहे। ती अंजना माता काजे, तीनों काजे गुरु बनावणो पड़्यो। और गुरु बनाने के बाद मा शंकर भगवान एक जो पंडित रूप मा हतु, ती कहे कि मैं पांच नाम आपो, बाकी तुझ काजे एक कान के द्वार मा आपणो पड़से कहे। कहा कि तीनों काजे अमृत तेरा शरीर मा नाखणो हतो। तो अमृत हाथम धरी जो अंजना मातान शरीर में जो वायु के द्वार में, पवन देव के द्वार में जो पवन देव का जे बुलावीन हवा में कांटा में फूकी शंकर भगवान ने अमृत अंजिना माता ने गर्भपिंडी में दान कर दे। ती तब पवन, जो पवन के द्वार से तिना का जे शक्ति जोड़ली, ती पवन पुत्र नाम बने। जो शंकर भगवान बीज अमृत से पवन पुत्र का जे शक्ति जोड़ली, तो आदि शंकर भगवान माने गए। और आदो वानर केसरी, तो वानर केसरी साथे शादी करी अंजिना माता उतरी शक्तिशाली हतो कि इना संसार युग में बजरंग बली बराबर पूजा शक्ति नहीं। कहा कि एक भक्त हतो, हनुमान हाड़ी सेवा करतो। तो हनुमान सेवा करता करता मा तिना काजे 10-15 साल है गया। दहाड़ी मिठाई चढ़ावतो। ती कोतलू कि दहाड़ी मिठाई चढ़ाता चढ़ाता मा तिना काजे एक पंडित भेटलो। कोतलू कि बेटा, कोतरा साल है गयो तू इना पवन पुत्रन ये मिठाई चढ़ावतो? कहे कि मैं 10-15 साल है गयो कहे। 10-15 साल होने के बाद मा ती इना काजे तू कहा चढ़ावे कहे? कि एर पर लिखलो छे कि संकट मोचन हनुमान, जेरो भी कहीं भी चढ़ावे, तेरो संकट मिट जाए कहे। ती तिना काजे कथलो कि बेटा तू 10,000 मिठाई चढ़ाई दे ती भी तारे संकट दूर नहीं है कहे। ती तिना पंडित काजे कथलो छु कि तू भी भगवान ना अपमान करने बाजी कहे। कहा कि भगवान ना अपमान मा करे। ती कथलो कि छु, जो हनुमान छे, जो रावण संकट दूर कर लो कि राम भगवान संकट दूर कर लो? ती छु कथलो कि रावण संकट दूर कर लो। कुणी? रावण संकट दूर कर लो हनुमान। ती छु कथलो, रावण जिंदगी तू जी। एने कही रियो कि मैं भगवान काजे प्रकट कर दी। पहल तारा हृदय में देख, तारा हृदय में जागृत कर। आपणो महाराज बोल जे, ती पहल जागो भाव जे। कि कोसलो जागो छे, तिना जागा काजे भावे ना आपणो बोल जे। ती भगवान भी पहल आपणा हृदय काजे देखे कहे, पहल आपणा शरीर काजे देखे कहे कि एरे मा कतरी साफ सफाई छे। ते आपणो जिंदगी ते रावण जी गया, एने भगवान काजे प्रकट करने जाए। ते हेरेन करता आपणो काजे गुरु बाबू कोई पहल शब्दान पालन करो, शब्द काजे सुधारो। ते आपणा शरीर मा भी भगवान गोठणे प्रकट हो सके। एने जब तक आपणा शरीर मा कभी आपणा हृदय मा कभी आपणो इना सुधार नी कर इना शरीर काजे, ते आपणा शरीर मा कभी भगवान नी प्रकट है कहे, भक्ति नी प्रकट है कहे। कहा कि आपणो तो शरीर गंदो छे, कुतरा काजे तो अकल छे कि कुतरो जागो छे आपणो करी बोलछे। कुतरा काजे अकल छे कि यहाँ इने जागे बैठणो छे, ती मैं साफ करी बैठो। आपणो काजे भी अकल छे, आपणो गंदी जागा में कभी बैठी नी सकते। ते हेरे करता आपणो काजे गुरु बाबू कोई भी कियो कि वारला माणसो खोज करो, वारला माणसो साथे बैठो। कहा कि दसला तसला माणसो साथे मा बैठो, कभी दसला तसला माणसो साथे बैठसे ती तेरे छुटे वाला से। कहा एक दोगड़ा मूर्ति, तीना दोगड़ा काजे आपण फूट देता। फूटने के बाद मा एक दोगड़ा मूर्ति बनाया, तो तीना काजे मंदिर मा मेल दे। एने जो साथे वाळो ढीबड़ो हतो, तीना काजे धड़े मेल दे, तेरो चिस्ट लागी। ती छु बार थे वो कतरो, काय रे तू तो दहाड़ी पेड़ो खाई, मिठाई खाई, एने मार पर नवेरा लावे लावी फूट्या ती का? आपणो ते दुई भाई। ती कोतरियो की तुसका जे आमा छेणो दे देता तो ची साई की। आमा को भी गोम खाई लेतू, ती तू मारे नसे तू भी मिठाई खातू कर। कहा कि कुण भी माणूस कह दे महाराज, ती उबो नी कूदणो कोई नी। कहा कि पहल गोम खाणो कोई नी। नीते तिना काजे भी तिना नव्यारा कोसा फुटने बाजी रा तोसा तेर मुंडका पर नव्यारा फुटसे कोई। ते हेरे करता कोई नी क्यों कि आपणो एक दो व्यक्ति कोई दे, ती भी ज्यादा जीरे नी कूदणो कोई। आमा भी बाकी गोम खाई ले कोई। आपणा शरीर काजे कदी माना लेजे कोई। ते आपणो काजे मेवा भी जोड़ जाए कोई। नीते काय छे? ये संसार सागर अतरी मोटी छे महाराज, कुदा कानी देखाय तो नी। इना शरीर मा मन काजे चालने कोई 10 इंद्रियां जरूरत पड़ती कोई। तो यो मन चालते रहो। और इना शरीर काजे 10 इंद्रियां चलाने करीन आठ दिशा जरूरत पड़ती कोई। जब आपणा शरीर मा कभी आठ दिशा भराई जाए, ती एक ओथु ली जाणो, एक ओथु ली जाणो, एक ओथु खेंचणो, एक ओथु ली जाणो। कहा तिना काजे कमजोर करणो छे। ती हेरेन करता आत्मा बाहर नतरी कोई। इंसान कभी सुई जाए, ती आत्मा बाहर नतरी कोई। ती बाहर गतो व्यक्ति जाए, जर आपणा शरीर मा भराई ते आपणो जाग जे कोई। ती हेरेन करता कोई नी कि आपणो काजे गुरु बाबू कि इना शरीर मा पांच तत्व कहे, एको तत्व घट जाए ती भी माणसो काजे पड़नो पड़े। वायु घट जाए ती भी बोठणो पड़े, आकाश घट जाए ती भी बोठणो पड़े। ती कहा आकाश ते गुरु बाबा आपणो काजे कांटा छे कोई नी। लेकिन जब कांटा को भी शब्द खाए, ती मुई बात करे करे। आपणो भजन गावजे, ती आपणो कांटा काजे कहजे कि तू समो, मैं गाऊं। ती हेरेन करता महाराज, मैं ते ज्यादा ते नी कहतू, और कहे ती क्या ते कहणे वाली बात कहणो पड़े। एने अमुक काजे गुरु बाबू कही मेक्यो कि ये माणसो सेवा करसे, अमुक काजे छाटी छाटी बोला मेक्यो कि ये माणसो सेवा करसे, ती अमुक काजे एक आपणो गाम मा चौकीदार राख लेता महाराज, तो से एक चौकीदार छे, अमुक काजे दुई शब्द को होय ते कहे ती कहणो पड़े। हेरेन करता यो गंगा सागर घण मोटी छे महाराज, कहा कि नदी भी जागे नदी भी बणी, एक खुदरी बणी, ओगी जाए खुदरू बणी, और ओगी जाए गंगा बणी, ओगी जाए सागर बणी, ओगी जाए समुंदर बणी। इंसान भी जागे नी सीखते महाराज। हालते आपणो पहिली मा छे, जो पांच नाम काजे जाण ले तो पहिली मा छे कोई। ते आपणो काजे सीखणे, जब पहिली दूसरी मा आपणो जातो तो से सीखणो पड़से। और गुरु लाइन मा पाछो पड़णो पड़से, कहा कि कलियुग मा कोई नी कि 5000 वर्ष साल हो गयो कलियुग को है, हजू 15,000 वर्ष साल होसे को है, 10,000 वर्ष जन्म आवसे को है माणसो, एने तोतरा मा तो पूरी आसे, एने तिना काजे मरण आसे को है। कहा कि आपणे इना देखी लेदा, इना 2 सालों मा, 5 सालों मा काई ही छे देख लेदा। कहा कि ये कलियुग बहुत बेकार आवणे बाजी। ती हेरेन करता जे काई जे संत भाई छे और कदी जे गुरु नी धर्या है, जे गुरु धरने भी कोशिश करजो महाराज। कहान भी गुरु बाकी धरजो, एने वारले मार्गे चालने कोशिश करजो। एने हमें समय भी बहुत हो गई। एने जो मारी वाणी काजे कदी महाराज, बोलने मा पहला शब्द ओछो भी है जाए और पछलो शब्द ओगो भी है जाए। हेरेन करता एकदा संत भाई काजे मालूम होय, ती मारी वाणी काजे यहीं समाप्त करो, एने माफ कर देजो महाराज। जय सेवालाल। महाराज, भजन गावना। थोड़े वार लगणो कोण होतो, जेवाय जातो वालो। एक वार दिन निकले तो भोजन तो काय कर देने। काकू जी, हम बोलने बात भी केतार जोड़े। बात नहीं जोड़ते। हाँ? बबला, लूट, पेटी बजाने हमका, पेटी में बजाता है। अरे या। ले, आपण वजाड़ देते ना। आवे जाते वाखे। जमले महाराज। ले तू आव, तू वजाड़ दे, हम गाऊं। ले तू ते आव, एक दिन भजन ते गाई दे। आव। ले तू पेटी वजाड़, आमा एड़ हूँ ते। तू जुणा एड़, तू आमा एड़ हूँ। ले। और? अरे। या ओढतरी आम। हाँ, धरो महाराज। कोण आवे काय? या, अमृतराव नंबर लागणार। अमृतराव ते खला जावे जानता हम कहीं। योत्रा अमृतराव सामली हो। ले, पेटी वाला ना रे। नहीं रे, महाराज। ला रे। जाओ ते आवत रही थी, काय करे? ठेव लागणे बाद जावा, चालणे बाद गे काय। करीन, करीन ते, इनो ते। यार, दो गोल जातो। यार, तो कर दूंगा। ठेवाणू पड़े, ये सेठी। हाँ, ठेवाणू पड़े, बराबर। ठेवाणू पड़े। कोती सरगी। कर ले भाई। दुई तरफ। दुई तरफ नहीं के। इथे है, हेरे चरण। हैं? लाग।